भाई दूर भाई तदुखबाद डीजे मिक्स बाय अजय बाबू लाल चौक उजियारपुर। चला ये सैया बाबा के नगरी तदुखबा दूर भइल। चला ये सैया बाबा के नगरी तदुखबा दूर भइल। ई पहिला सोमारी लागेला भीड़ भारी तयसरा पूर गइल तयसरा पूर गइल। चला ये सैया बाबा के नगरी तदुखबा दूर भइल। चला ये सैया बाबा के नगरी तदुखबा दूर भइल। ई पहिला सोमारी लागेला भीड़ भारी तयसरा पूर गइल तयसरा पूर गइल। चला ये सैया बाबा के नगरी तदुखबा दूर भइल। चला ये सैया बाबा के नगरी तदुखबा दूर भइल। डीजे मिक्स बाय अजय बाबू लाल चौक उजियारपुर। कहिया से सोचत रहिए सैया जाइब बाबा नगरी हो नगरी हो नगरी हो। बोलबम के जयकारा गूंजतावे देखिए सैया सगरी हो सगरी हो। ई चढ़ते सवनवा बागोजी में ललनवा तजियारा जुड़ गइल तजियारा जुड़ गइल। चला ये सैया बाबा के नगरी तदुखबा दूर भइल। चला ये सैया बाबा के नगरी तदुखबा दूर भइल दूर भइल। डीजे मिक्स बाय अजय बाबू लाल चौक उजियारपुर। गगन रंगीला जल्दी चली बाबा नगरिया हो नगरिया हो नगरिया हो। सोनू धीरज और विनय मोनू जल्दी उठाई डगरिया हो डगरिया हो। ई पहिला सोमारी लागेला भीड़ भारी तयसरा पूर गइल तयसरा पूर बाबू लाल चौक उजियारपुर। चला ये सैया बाबा के नगरी तदुखबा दूर भइल। चला ये सैया बाबा के नगरी तदुखबा दूर भइल। ई पहिला सोमारी लागेला भीड़ भारी तयसरा पूर गइल। डीजे मिक्स बाय अजय बाबू लाल चौक उजियारपुर। चला ये सैया बाबा के नगरी तदुखबा दूर भइल। चला ये सैया बाबा के नगरी तदुखबा। डीजे मिक्स बाय अजय बाबू लाल चौक उजियारपुर।